करी। बंद कर, बंद कर ना। एक बात बोलूं का, मस्त, बंद कर ना। बोल ना। नहीं, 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 ये मोर भी था। आज 20K हो जाही त कैसे लगत तोला? 20K हो जाही त? हैं? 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 काली आहू का शाम को? संगवारी हो, स्वागत है एक और नया ब्लॉग में। अभी बज चुके हैं लगभग 7 बज के 10 मिनट, एकदम सुबेरे सुबेरे। दूध ला हम फ्रिज में डाल। और आज सब कोई हमन हाबन, सब कोई हाबन घर में। गंजी के ला? मम्मी भी है, मम्मी उती का प्याज भाजी जिल का होटल ला है, होटल में प्याज भाजी बोरे, ओला तोड़त हे, काकि मम्मी मन जो है आज जल्दी तो होटल बंद है, घर के दुकान बस चालू है। और मम्मी हा, पापा हा खेत साइड गे हे अभी, तो फोटो लइस हे। मम्मी प्याज भाजी मन ला सुधारत हे, ओमन दल्ली जही, मोर बहन के दल्ली, जैसे कि आप मन ला वीडियो में पहले बताया रहे मैं, तो मन इसीलिए आज होटल बंद है। चल बता, चल बता। चल बता, मुंह बता। हाँ, मुंह बता दे, चल। मुंह कैसे बात है? वो दे। ओला खाएच के फुर्सत नहीं है। वैसे वाला खा। खबड़ी। पायल मन आ गए रे, पायल मन आ गए रे, नहीं आए रे। काली छट्ठी भात खा करी। कल छट्ठी? ऐसे ही वाला करा। नेंग वाले। काली का है? देख सकते हो प्याज भाजी बहुत सारा, आधा ल घर में रखी और आधा दल्ली ले घुनाओ। हाँ, दल्ली की ओती फुटू ला है। डोंगड़ू का कथे? डोंगड़ू फुटू ये दे। डोंगड़ू फुटू ला है, पापा खेत गे रिहिस त, शायद वो खेत चल दिस पापा, वो पापा उस खेत चल दिस। और एकदम सुबह सुबह ब्लॉग कर। एमे नहीं, और दूध ला एमे जमाबे, दही फ्रिज में है, टिफिन डब्बा में, और टोप ढाँक के रखबे। इमे डाल दूँ? हाँ, हाँ, बाद में। और दही ठीक है, तब। आदत है उसमें। तो नहीं आ रहा नहीं, हमर घर नोनी मन रहाय, गायत्री रहाय, तो सब्जी मांगती, एती, एती जे तैयारी, ते पोहा भिगो रस का यार? नहीं भिगो नहीं है इसका पोहा ला। एती प्याज मिर्ची कटे है, अब पोहा बनाए तैयारी, लेकिन अभी नहीं खाना, 7:30 के बाद खाबो। आज 20K हो जाही त कैसे लगत तोला? 20K हो जाही त? हैं? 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 कुछ नहीं बोले। आज सब घर में है ना। तो आज 20,000 हो जाही त कैसे लगही कि पूछथों? तो कुछ नहीं बोलथे, सब कोई घर में आज तक। हमारे 7 बज के 25 मिनट हो गया, अभी चलत पोहा बनाए के तैयारी। लाइट ला बंद कर देता, लाइट का मतलब कि लाइट चालू कर रहे हैं। आज फुटू साग भी चुरही, फुटू सब्जी चुरही, अउ का बने अपन टमाटर चटनी। तो का बनाबे? टमाटर चटनी। ये टमाटर, ये अभी, ये आजकल एकर फेवरेट हो गया टमाटर चटनी है। अब अभी बनत पोहा सुबह सुबह ते। खाए बर आथे एक जन, बने नहीं है, खाए बर, दे, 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 दे। चलत हे रोटी पीठा बनाए वाला काम, दल्ली जाए के तैयारी। के बजे वो? 12 बजे, अभी बज चुके हैं 10। 10 हो गई, देख ना। 10 बज गए हैं और 12:30 बजे, के बजे, 12 बजे क्या थे? के बजे थे पापा बस? 12:30, 12:30, 12:45 के बस है। तो छत्तीसगढ़िया मन ला जानथो, जाए के पहली का का बनही, यही बनही, गुलगुला भजिया, पूड़ी, बड़ा, चावल के। का कथे, चौसेला। ते खाबे का? कहीं कुछ खाबे? अंदर में। एला मत दूँ, हैं? ये खाते बस काम नहीं करे कुछ। जोड़ के रख सब। ते अपन घर कर देथस? घर कर देथस ते अपन? रही ना सांझ का, कहाँ रखी रही? मैं तो डबल टिबल सब्जी खाते अपन। आज मतलब फर्स्ट बार ऐसे होत कि हम सब कोई घर में हन त ब्लॉग बनात में। एला मत दो, ये खाते हुए अपन घर के नहीं दे। सोबे? हैं? ओ, सोफा में सो। वो नहीं सोए हो? आ जा। एमे सो जा, सोफा में सो जा। रोटी खा ले। एतिया। चलत हे रोटी पीठा में गुलगुला भजिया, गुलगुला भजिया खा ले वो, गुलगुला भजिया। मोला खाए नहीं भाई, गुलगुला भजिया कैसे लागथे मीठा मीठा। भाई मोला पर्सनल कहा। अभी जात मम्मी मन झोला वाला, झोला झांगड़ी धर के पूरा बैग पैक करके धर वो तो झोला। मौसम तक खराब हे, मोर पानी गिरही लगत हे। आधा बीच में स्कूटी, मोहनी तक स्कूटी में जाही, हमर बहिनी घर तक ओती बस में पहुँच के फोन लगाहूँ। मिल, एको ठन नहीं धरे हूँ। वो जल्दी जाना था मोहनी, तो का लगी? काली आहू का शाम को? बिचारी चुचुआ गई। बिचारी तक नहीं गिस गा, जही कि कहात रही, जही से कहिके, लेकिन अब काय करबे? कहाँ जाबे? मौसम ठीक नहीं है। मोला शायद जब भी लगत हे, ये कैसे जात हे यार? कैमरा पोछ। ले दे, आज तो घर को नहीं, ब्लॉगिंग कर लेकर। अभी मैं काम करके हूँ, मोला थकासी लागे। तो बोल नहीं सकत। काम लगा। संगवारी, अभी मैं चाय पानी पी के बनाए हूँ अभी समोसा, का बोलते हैं, रात के खाना भी मिक्स बनाहूँ। और पूरा आज पूरा मतलब मोर तरफ से पूरा ऑफर है यार, फ्री, कुछ काम नहीं करना है, सब काम मैं ही करत हूँ। कति काम ना करिस, एक ठन चाय भला बना है। मत बना, बस। ये बोले की स्टाइल, बोले की क्या? मैं बोले हूँ, बोले बर कोई थकासी लगी यार, वो भी लड़के मन के मुँह बोले बर नहीं थके कभू। संगवारी, बज चुके हैं शाम, लगभग 4:30 होत हे और बीच में मैं रील्स बना तैयार। केक काटबो आज हमन ह। काटबो का? दुए झन हम केक काटबो। तो अब देख, दोनों टाइप बात करते हैं। ये तो केक काटबोच कहाथे, वो दोनों से कहे, दोनों को केक, कोई भी एक ठन बात ला बोलेगा। दो ठन बोलता तो बने लगथे। कैसा के तोर 20,000 सब्सक्राइबर हो तो चैनल में, ठीक है? एकदम दिल गदगद हो गई हमें। तो चैनल हो, तो तुम चैनल खोलबे? हाँ। नहीं? हाँ। का नाम है चैनल के? काबर बताबो नाम ला? नहीं तो। इतने बुरी ब्लॉग रघु कहाथे, है नहीं? नहीं, मैं नहीं कहा था, मैं नहीं कहा था। का नाम रही? अरे, हे तो ऐसे नाम रखबो भूमिका। भूमिका ब्लॉग? का? तो भूमिका कौन हरे? वो एक झन गर्लफ्रेंड के नाम रही भूमिका, एक्स गर्लफ्रेंड। रीस तो यार। नहीं, रीस मजाक कर रहा हाँ, तो रीस होही 17 झन। 17 झन नहीं, लगभग 21 झन रीस। मैं का कहत रहे हूँ, का कहत रहे हूँ? हाँ, का नाम है चैनल के, बताना। बताहूँ का भूमिका कहिके। भूमिका ब्लॉग? का भी डालबे मैं रील्स? रील्स डालबो, तोर बेइज्जती वाला डालबो। ले, ले, ले कर एक बार ले, बार करके लगा, बेइज्जती बता दे। बोलबे त मैं फट ले काटूंगा, वो तो बेइज्जती हो गई। नहीं, ले, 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 ले। वाह, हम कब बताबो? नहीं, मैं करूँ बेइज्जती तो। मैं करूँ बेइज्जती तो। हैं? हैं? संगवारी हो, एक बात बता दूँ तो बोल ना। हाँ, हाँ। आज अपन दाढ़ी में बीच बीच में चनका चनका। चुपचाप रह। मोला बना के तिद्दे में बने बना देते। ऐसे इतना मस्त दिखा देते। कोई जगह चनका फनका। एकर थोड़ा बाल में, आ एकर थोड़ा बीच में व्हाइट व्हाइट हो गए, तो चनका चनका समझथो नहीं, चनका चनका काला। वो क्या? एक फालतू बात है, फालतू बात। फालतू नहीं, मैं बने बता दूँ। आज अर्जुंदा जाना है कि एकदम। कोई चनका फनका नहीं होय। हाँ, हो गई नहीं बेइज्जती है कर। कोई बेइज्जती नहीं। तो संगवारी बताओ, मैं कमेंट करके बताओ, मैं स्मार्ट दिखत नहीं दिखत, देखो ये। ओ फोटो में दिखत है, रियल में देखो, चनका चनका है। कोई चनका फनका नहीं है। हेवे नहीं का? कोई कहाँ रे, यहाँ रे, मोला कहते ते मैं मस्त बना रहे। चला। मैं लड़का रहता तो तोर से स्मार्ट होते हूँ। अभी खसवाई सुनता। पता नहीं काबर वीडियो चालू करके, मतलब वीडियो चालू करा है, ले बोल काय। बोल। 20,000 सब्सक्राइबर का, सॉरी, बंद करना, बंद करना। एक बात बोलूं, कान मस्त बंद करना। बोल, नहीं, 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 ये मोर मितान, मोर मितान, ले बोल, बोल, ले। फुल प्लानिंग भी नहीं थे, हैं, लेकिन नहीं हो सकी सक्सेस, ले बोल ना। 20,000 सब्सक्राइबर हो गया है, तो आपको कैसा लग रहा है? बताओ। मेरे को भी भूख लग रहा है। मेरे को चना मुर्रा खाने का मन कर रहा है। अब मुर्रा नहीं है, चना है। अच्छा, इसमें चना कैसे है? अब कुछ पूछ रहा है? कटोरी में। अब अभी काबर खा दस बोलते हो तो टाइम पास खा। कोई टाइम पास चना खाते? तो कहो यार, टाइम पास ले, अब कुछ पूछना है? हाँ, तो लेना। बताओ। संवाददाता भारती देवांगन के साथ कोहंगाटोला से। हाँ। घुरसुल से। हाँ, ले बोल ना, बोल ना। अब बोल तो डले हो तो कैसा लग रहा है कि? मस्त लगत हे एकदम, बहुत सुकून मिलत हे एकदम, मजा आ गया। हमर मतलब उम्मीद नहीं रहिस इतना, मतलब इतना सब कुछ, मतलब इतना जल्दी हो जी 20,000 सब्सक्राइबर करके। हमर उम्मीद नहीं रहिस हे, तोला भी नहीं रहिस उम्मीद? नहीं, मोला रहिस हे। काला? उम्मीद। ए, अब क्रेडिट ले बर अपन कुछ काम धाम करे नहीं, क्रेडिट ले बर अपन वीडियो एडिट करे, कुछ करे। हाँ। हाँ। अब बोलूँ ज्यादा हो जी। ले बोल, ले बोल। चलो चलो करथस कि। चला चला करते हो, कुछ नहीं करे। तब तो मोला मैसेज करथे सब झन मन, ते ज्यादा बोले कर भाभी, तो बोलथस ते अच्छा लगथे कहिके, तोला कोई बोले हे का ज्यादा बोले कर कहिके? मैं नहीं बोलूँ नहीं, वीडियो नहीं चले। काबर नहीं चले, मैं चैनल बनाहूँ ते मैं सब बात करूँ, मैं थोड़ी ना कर मैं। कल कहा लेके चालू कैसे कर होता है? काबर बताबो, हम जे दिन चालू करबो ते दिन बताबो। तो कुछ नहीं बता सकते हैं किसी, ले मान लो किसी अभी तो मान लो कि तो चैनल में है, चल, मतलब तो चैनल के चल वीडियो चालू हो गई, फर्स्ट वीडियो बोला बना था, चल। तो फर्स्ट वीडियो में पहली जय जोहार बोलबो। हाँ, बोला ना, ले ना, स्टार्ट करना। हाँ, काबर बोलबो? ते जान डारबे त हम ऐसे ऐसे करही के। नहीं, नहीं, तो मैं जाऊँ तो मैं ना, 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 हम जे दिन बनाबो। ले, ले बोल, बोल। गारंटी चैलेंज लिख के ले ले, गारंटी नहीं बोल सके यार। तो मैं तान बोल के बता। काबर नहीं बोलबो? ये बोलते छन का? नहीं, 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 ये बोल ना, कैसे बोलबे इंट्रो ला? बोल ना का? बोल ना। नहीं बोल सके, लफर लफर मारथे बस। का लफर मारथों? ते लफर मारथस, ज्यादा होशियारी मारथस। हम तो हवन तो होशियार, तब तो 20,000 सब्सक्राइबर हो गए। ब्लॉग में मोले ही केस नहीं दे हैं। का के बोला? मैं का के बोला? मैं का के बोला? KHAT। T हरस घुरवा। बहुत हो गया संगवारी हो, बेचारी आज घर में कोई नहीं है, मतलब पता नहीं खाना पीना दिही नहीं दिही। आज तो बनाहूँ के ही खाना, अपने इच्छा बने, मैं बनाऊँ नहीं, मैं सही बतात हूँ। इच्छा बनाबे, मैं बनाहूँ खाना वाना की हस। ये बनाऊँ मैं, हाँ। अब सावन नहीं लगे रहते तो चल अंडा भुंजिया बना दे दूंगा, तो वो भी तो बना नहीं सकते। वो नहीं बना सकता हूँ खाना। हाँ, हाँ, कैसे तो ला। हाँ, नहीं, हम आज एक नंबर लगे रहिस पोहा, हाँ। सिट्ठा वाला, सिट्ठा वाले। मैं जानत रहे हूँ, मैं बनात हूँ तो उसने सिट्ठा वाले, सिट्ठा वाले, बड़े बड़े प्याज कांदा सन। एक नंबर लगथे बड़े बड़े। चुप, कचर कचर मार, कचर दी। तो संगवारी हो, आज के वीडियो इतना ही रहिस हे। ज़्यादा लंबा टाइम पे अपन खुद बोर हो जाथों, है ना? तो आज के वीडियो में इतना ही कर रहे हूँ। और इसने मया प्यार दुलार बनाए रहा संगवारी हो। आशा करत हूँ वीडियो मन अच्छा लगिस होही, और कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।